पता जी डी साहब नौ फिरोज अस जम तनजीम चेयरमैन यू सी खालसो अस यु सी खालसो चेयरमैन वो चेताव डी सी साहब ले वन हाजी मोहम्मद इब्राहम कोर धनी बश कोई मोहम्मद विलास कोर की तमाम नाजुक हालत आते ना इस्पत आ रोड न पानी कटी टोटल असा को भी अच अमीन अचे

सिर्फ़ु असांजा घर बि किरी पिया आहिनि सिर्फ़ु अछी टुकड़ी ते वेठाऊं असां वटि न को को रोड आहे को न को रस्तो आहे ॿाहिरि असां निकिरी था सघूं असांजा ॿार मींहं जो पाणी ऐं मथां वॾेरनि असां नाला कोन था खणूं पर सभु करण जी छुज थी उन्हनि पाणीअ सां ॾेई छॾियो आहे जेको वॾो पाणी आहे असां वटि रस्तो ॿाहिरि असां निकिती निकिरी था सघूं गैस्ट्रो ॿुधायूं था तव्हां सभु कुझु गैस्ट्रो ऐं मलेरिया जी बीमारी असां वटि तमामु आम थी वई आहे राति असांजा काफ़ी जानवर मछरनि जे करे मरी चुका आहिनि ऐं काफ़ी बीमारी में मुब्तला थी विया न का को को रिलीफ मिली आहे खाधे पीने जी का न को को मच्छरदानी न को को तंबू हीअं असां सभिनी जो मुतालबो इहो आहे ऐं को चेयरमैन आयो आहे न कुर्सल आयो आयो न ॻोठु जेको चङो आयो आहे ॻोठु चङो जेको आयो आहे सामान जी गाॾी किथे वटला जे वेड़ा हली वियो आहे वरी असांखे कंहिं बि सार संभाल न हलंदी ऐं असां वटि चोहतरि पाणी पंज तक़रीबन पंज पुटनि खां मथे पाणी आहे ऐं असांखे ला ज़रूरत आहे ऐं घर किरे घर किरिया पिया घर जी बि ॾिसो तव्हां हालात केॾी सिहत जूं सहूलियतूं फराम कयूं वञनि कैमरामैन अमीत सां